khubor na ka shlem jong u Nongsaiñ Hima. Shi taïew tam hadien ba u Myntri Rangbah ka jylla u Conrad K Sangma u la pynbna ba ka sorkar ka la sdang ban leh ei ei halor kiba sah ha them motor lane them ïew Mawlong bad ba la dep ban pynkynriah 40 tylli ki longïing na kane ka jaka. Ka Harijan Panchayat Committee ka la kylli na u Conrad kiei kita ki 40 tylli ki longïing ba la dep pynkynriah. Hato phi lah ban ai sha ki paidbah ïa ki jingtip kiba bniah kum ïa ki kyrteng, sngi bad ki jaka ba la pynkynriah ïa kita ki 40 tylli ki longïing katkum ka jingai jingmut jong ka HLC ha ka 28 tarik u Nailur 2021, la ong u Gurjit Singh ha ka sngi ba ar. Ha ka 1 tarik u Naiwieng haba kren sha ki nongthoh khubor, u Conrad u la ong ba hadien ba ka sorkar jylla ka la dep ban shimti ïa ka jaka ha them motor na u Syiem ka Hima Mylliem, ka la ïaid shait shait shakhmat ban pynkynriah ïa kito ki briew kiba trei ha ki tnat bapher bapher bad haduh mynta ïa kumba 40 tylli ki longïing la dep ban pynkynriah. मैंने तो स्टेटमेंट जो दिया था ना, आज जो पब्लिश हुआ सब पेपर्स में, उसमें तो बताया है हमने कि इस तरह का अगर कोई यहाँ से रिलोकेट किया गया किसी को अगर, तो हमें बताइए, वो लिस्ट नाम दीजिए उन लोगों का जो रिलोकेट किया गया और कौन सा डिपार्टमेंट से किया गया। I write a formal letter to government. When was this? Yesterday or today? Today. Today only. Yesterday I sent email. Formal letter. Formal letter today. Yeah. Government local people है ना, जो उनको खुश करने के लिए सब इस तरह का स्टेटमेंट देते रहता है। तो गवर्नमेंट को सोचना चाहिए कि इस तरह का स्टेटमेंट देना है या नहीं देना है, क्योंकि गवर्नमेंट हम लोग के साथ में कोऑपरेट कर ही नहीं रहा है। हम लोग आरटीआई में जो डॉक्यूमेंट मांगा था, high level committee का report, tri party agreement, cabinet decision और जो handing taking over हुआ है, वो कोई भी डॉक्यूमेंट अभी तक दिया नहीं गवर्नमेंट ने। हम क्या पता करेंगे उसके लिए तो, जो हम लोग का, मतलब, हिंदू कम्युनिटी का जो लोग है, वो लोग देखेगा, सिख कम्युनिटी का जो लीडर्स है, वो लोग देखेगा कि गुरुद्वारा को तोड़ सकता है, मंदिर को तोड़ सकता है कि नहीं, और चर्च को तोड़ सकता है कि नहीं, क्योंकि ये तो रिलीजियस सेंटिमेंट का बात है ना। लास्ट टाइम में 2018 में भी बात हुआ था कि गुरुद्वारा को अटैक किया है, तो कितना लोग वहाँ से आ गया और कितना बैठा हुआ था रेडी आने के लिए। और इस तरह का ये तो, मतलब, जो statement deputy CM ने दिया है कि ये सब हटा देंगे हम लोग यहाँ से, ये तो सही बात नहीं है ना, ये तो रिलीजियस सेंटिमेंट का बात है। ये तो अभी ये स्टेज में तो इस तरह का कोई बात है नहीं कि हम लोग क्या करेंगे, लेकिन जब टाइम आएगा तो देखेंगे क्या कर सकते हैं हम लोग। हमारा स्टेप तो कोर्ट के ऊपर है, कोर्ट में डिपेंड कर रहा है। तो ऐसे चलते रहेगा हम लोग का, जो भी प्लानिंग होगा ना, जो जो हमारा प्रोग्राम होगा, वो हम बताएंगे आपको क्या क्या प्रोग्राम है। यहाँ पे गवर्नमेंट का जोर चल रहा है ना, वो लोग सोचते हैं कि यहाँ पे तो गरीब लोग बैठते हैं और आईएलपी बेनिफिट, आईएलपी तो बेनिफिशियल और यहाँ पे तो बहुत सारा बेनिफिट मिलेगा, क्योंकि यहाँ पे मॉल्स बनेगा और बिजनेस पर्पस के लिए गवर्नमेंट को बहुत फ़ायदा होगा ना इसके लिए, अगर हम लोग यहाँ से हटते हैं तो। This area. यहाँ पे तो कोई बड़ा बिजनेस, इतना बड़ा कोई बिजनेस है नहीं, यहाँ पे तो रेजिडेंशियल एरिया है। तो यहाँ कम्युनिटी के लोगों ने जो छोटा-छोटा दुकान खोल के रखा है, जैसा राशन शॉप है, छोटा दुकान है, तो उनके लिए तो इतना अफेक्ट नहीं हो रहा है, लेकिन ये रास्ता को तो खोलना चाहिए सरकार को।